अभी हमन मन आए हन एक ऐसे सुपरस्टार के, जेकर सिर्फ ऐसी क्या चीज़? चेहरा देख के दर्शक मन हा ऑटोमेटिक क्या रे, चश्मे में एकदम हीरो लग रहा हूँ ना मैं? थिएटर तक आ जाथे। बात तो सही है। तो भैया, आप मन ला देखत हो यहाँ पास खड़े हो कि इतना सारा फैन फॉलोइंग देख के, ओला मूवी के बारे में तो बात बाद में करबो। ठीक है। पहले इतना फैन फॉलोइंग देख के, दर्शक मन इतना प्यार देख के कैसे लगा? चलो भाई। एक्चुअल में फिल्म मोर चेहरा से नहीं चले, फिल्म अपन कॉन्सेप्ट, अपन कंटेंट से चलथे। अच्छा। और आज जब कंटेंट और कॉन्सेप्ट अच्छा है तो फिल्म चलत है, फिल्म लोगन मन ला पसंद आथे। ये तो एक सबके प्यार है यार, जेकर बदौलत मैं आज यहाँ तक के आए हूँ, है ना? वरना मोर का हैसियत है, मैं यहाँ तक के आ पाऊँ। बात तो सही है। सबके आशीर्वाद है, सबके प्यार मया दुलार है, जेकर चक्कर में यहाँ पे खड़े हुए। क्या बात है सर। फिल्म के बारे में आप मन ह काय, क्योंकि फिल्म में कैसे टाइप आप मन के कैरेक्टर है और वो जनता मन बर का कुछ नया दिखाही फिल्म? एक गांव का लड़का है, जिम्मेदार लड़का है, बड़े भाई है, और जो एक्चुअल में जो गांव में जो कैरेक्टर्स होते हैं, एक जिम्मेदार माता पिता के चहेता, वही कैरेक्टर है। मोला लगता है कि कैरेक्टर बर या फिर कहानी बर आप मन ला फिल्म देखना चाहिए। तो ये पहला शो है, अब मोला उम्मीद है कि दूसरा, तीसरा जितना भी शो है, सब अच्छा जाही। पहला शो पूरा छत्तीसगढ़ में बहुत अच्छा गए है और हम सब बहुत खुश हैं, बहुत आश्वस्त हैं, जो सोचे रहे वो होत है। Next question. आप मन ला जब पता चलिस हे मूवी में कि आप मन अनाथ हो, ओकर बाद जो है नदिया तीरा वाला सीन, ओकर बाद जो माँ तीरा आके माँ मोला बासी दे देना हो, ओला देख के मैं सच में रोवत रहे हूँ भैया। पहला पूछ ले मैं रोवत रहे हूँ, मैं अंदर में देखत रहे और मैं फिर अपने एक्टिंग देख के रोवत रहे। तो भैया वही एक्टिंग से वही वाला डायलॉग ला एक बार बोल देते सर, एक बार, एक बार बस। बहुत इमोशन के डायलॉग है, देखो वो अलग चीज है, देखे ना कैसे लगे। अब मैं ओला यहाँ नॉर्मली बोलूँ तो वो खत्म हो जाएगी। तो मुझे लगता है कि डायलॉग्स ला हमन ला प्लेटफॉर्म पे नहीं बोलना चाहिए। ठीक है। और गाना वाना तक ठीक है, तो प्लेटफॉर्म पे डायलॉग नहीं बोलना चाहिए। आप मन ला देखे, आप मन जब देखो तो वाकई में वो सीन ला जरूर, जैसे तोला याद है, वही सब जन ला वो सीन याद रही। अच्छा। एक नॉर्मल मन कुरैशी और एक छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री के सुपरस्टार मन कुरैशी, दोनों में का अंतर देखते हो आप? नहीं, मुझे लगता है कि मैं सिर्फ फिल्म में ही एक्टिंग कर पाता हूँ, बाकी जनरल लाइफ में मैं बहुत नॉर्मल रहिथों। आप मानो नहीं, मैं अभी भी अपन वाइफ के साथ में किराना सामान ले बर जाता हूँ, डीमार्ट जाता हूँ, या जो भी मॉल जाना है कहीं जाता हूँ, मैं अभी भी खड़े होके गुपचुप खा लेता हूँ, चाट खा लेता हूँ। खा ले वो गुपचुप मजेदार। मोर लाइफ में कोई बहुत ज्यादा बदलाव नहीं आया है, बस मैं सोचता हूँ कि मोर कारण कहीं पे माहौल खराब मत हो, ज्यादा भीड़ भाड़ मत लगे, ओकर बस ध्यान रखता हूँ मैं। बाकी नॉर्मल मन कुरैशी और एक्टर मन कुरैशी कोई खास फर्क नहीं है। आप मन हा अपन फैन के बात करे हो भैया, तो फैन मन में अभी तक आप मन के मतलब फिल्मी करियर बहुत लंबा चलत हे, तो अभी तक कोई ऐसे क्रेजी फैन मिले जेकर कोई किस्सा आप मन ला याद हो जो बताना चाहो? जैसे ना, फैंस तो बहुत है, जनरली बहुत बहुत सारा किस्सा है, लेकिन एक लड़की है, पूजा करके एक लड़की है, वो ना राजनांदगांव से अंदर बहुत इंटीरियर में रहते, मोहला। जब मोर पहला फिल्म आए रहिस हे 2013 में, वो तब से, पता नहीं वो कितना छोटे रहे हो या बड़े हो गए हो, तो तब से मोला पसंद करथे, मोर पेंटिंग्स बनाथे, मोर पूरा फोटो के कलेक्शंस बना करके मोर से मिले बर उतना दूर से एक बार आ रहिस वो। वो मोर से कुछ नहीं मांगे, ना मोला बोलथे कि मिलो, ना फोटो, कुछ नहीं बोले। वो बस 13-14 साल से वो मोर से, मतलब वो मोर से इतना प्यार करथे, इतना प्यार करथे कि ओकर फ्रेम दिए फोटो ला मैं अपन घर में सबसे खूबसूरत जगह में ओकर फोटो लगा के रखे, मतलब मोर फोटो के कलेक्शन बना रहिस वो, और वो फोटो मैं लगा के रखे हूँ। आप मन ला तो पता भी नहीं होही भैया कि छत्तीसगढ़ में आप मन ला कहाँ कहाँ से अंदर अंदर से चाहने वाला इंसान होही, बहुत ज्यादा। करके मैं सबके कमेंट के, सबके मैसेज के जवाब देता हूँ। कई झन ला कंफ्यूजन रहिथे कि मैं जवाब मन कुरैशी देथे या ओकर मैनेजर देथे। आप मानो नहीं, मैं ही जवाब देता हूँ। सब बोलथे इतना टाइम कहाँ से देथे, मोर पास बहुत टाइम है। भैया, एक लास्ट सवाल अउ कि मतलब आने वाला टाइम में, मतलब कुछ सालों के बाद आप मन सीजी फिल्म इंडस्ट्री ला कहाँ तक आगे बढ़ना चाहत हो? और मोर मतलब एक दिल से ये भी सवाल है, एक ठो बस, एक ठो बस, कि एक ठो सवाल है कि का हमर सीजी फिल्म इंडस्ट्री में सही चीज होवत कि नहीं, और मतलब आने वाला साल में कितना आगे बढ़ सकता? बहुत सही चीज होत हे यार। वैसे भी दुनिया की कोई भी इंडस्ट्री है, हर जगह उथल पुथल सब जगह मचे रहिथे। ऐसे नहीं है कि हमन सिर्फ अच्छा ही काम कर सकते, हम बुरा काम भी करथन हमन। हमन ला हमेशा पॉजिटिव ये रहना चाहिए कि हमन जो करत हन, मेहनत करना हमर काम है, है ना, रिजल्ट देना पब्लिक के काम है। अगर हम और पब्लिक दोनों ईमानदारी से काम करन तो हमन बहुत आगे जा सकन और जात हन। 20 साल में बहुत कुछ बदल चुके हैं। सिर्फ 20 साल होए हमन ला, 23 साल, वो उतना साल में हमन बहुत आगे जा चुके हैं। धन्यवाद भैया, बहुत बहुत धन्यवाद। आपके मूवी बहुत सुपर हिट होय, यही हमारे सब चैनल के तरफ से आपका शुभकामनाएं।